सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साबरमती नदी पर बनल 300 मीटर लम्हर अटल ब्रिज के कैलन उद्घाटन। उ अहमदाबाद में खादी उत्सव पर खुद चलौलन चरखा। जस्टिस उदय उमेश ललित बनलन सुप्रीम कोर्ट के 49वां मुख्य न्यायाधीश। इनकर कार्यकाल 100 दिन से कम रहत। झारखंड के 43 गो विधायक लतरातू डैम में मनौलन नो टेंशन पार्टी। एकरा में मुख्यमंत्री हेमंत सोरेन भी रहलन शामिल। बिल्किस दोषी के खिलाफ औरंगाबाद में निकालल गेल प्रदर्शन। यूपी में जमुना नदी खतरा के निशान से ऊपरे बह रहा है। मुजफ्फरपुर के मिठनपुरा में 3 बच्छर के एगो लड़की के 2 गो कुत्ता मिलके नोच नोच के जान मार देला। आज गिरावल जाए नोएडा के 32 मंजिला अपकेट्स टावर। एकर हर फ्लोर में 14 गो फ्लैट है। ग्रामीण कार्य विभाग के कार्यपालक अभियंता संजय कुमार राय के 2 गो ठिकाना से भेटायल 5 करोड़ 26 लाख रुपया नगद, 33 लाख के गहना जेवर और जमीन जायदाद के कागज पत्तर। सूखा के चलते दुनिया में अंधेरा के खतरा बढ़ गया है। चीन, फ्रांस, इटली, इंग्लैंड, नॉर्वे सभी जगह पर बिजली में हो रहा है कटौती। चीन अमेरिकी सीनेट के ताइवान दौरा पर जाय से जतौलक आपत्ति। अमेरिका श्रीलंका के भेजलक अनाज के खेप। ब्रिटिश सांसद ऋषि सुनक जो प्रधानमंत्री के उम्मीदवार भी है, अपन पत्नी अक्षता के साथे गाय के कैलन पूजा। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में काव्य संध्या 418 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता डॉक्टर राम कृष्ण और संचालन महामंत्री सुमंत कैलका। गया जी के डीएम डॉक्टर त्याग राजन कहलका कि स्कूल बस में सीसीटीवी के साथे पैनिक बटन जरूरी है। प्राथमिक विद्यालय सुरहरी मानपुर के छत गिरे से लइकन के कपार फूट गए। 12 चट्टी के धनावा गांव में अफीम, ब्राउन शुगर और नकदी के साथे 2 गो तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। गया नगर निगम, नगर पंचायत सिरघाटी, इमामगंज, वजीरगंज, फतेहपुर और डोभी में हुए पहला चरण में चुनाव त नगर पार्षद बोधगया, टेकारी और खीचरसराय में दोसर का चरण में चुनाव करावल जाए। डुमरिया में 2 बच्छर से गायब 12 गो शिक्षक पर अब हुए कार्रवाई। और अब कुछ खेल के समाचार। 10 महीना बाद आज दुबई में एशिया कप में भारत और पाकिस्तान के हुए भिड़ंत। विश्व बैडमिंटन में सात्विक और चिराग के कांस्य पदक से करे पड़ल संतोष। एशिया कप के उद्घाटन मैच में अफगानिस्तान उलटफेर करित श्रीलंका के 8 विकेट से हरा दिलक। इंग्लैंड दोसर का टेस्ट में दक्षिण अफ्रीका के 1 पारी और 85 रन से हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में पानी बरस सका है, आसमान में बदरी है, पानी खूब तो न बरसित है, बाकी झिमझाम बरसित है। उन्हें देश में कोरोना बढ़ रहा है, कोरोना से बचे ले उपाय जरूर करते, मुंह होना पर लगाते मास्क। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।